जानते हैं। और पानीपत से जो बहुत विभूतियां आई हुई हैं, ये भी मुझे कई सालों से, पिछले 25-30 साल से जानते हैं। तो इतना बड़ा कलाकार तो मैं नहीं हूँ जितना वीरेंद्र शर्मा जी ने कह दिया, लेकिन इतना जरूर है कि शौकीन हूँ और शौक रखता हूँ और सांग की विधा के बारे में जानता हूँ। तो जरूर मैं रागनी प्रस्तुत करूंगा। मेरा भी सौभाग्य है कि जहाँ सांग प्रेमी बैठे हैं और मेरे कॉलेज में ये कार्यक्रम है, तो मैं जयमल फत्ता के सांग की एक रागनी है और सवाल जवाब की रागनी है। वो जो उसमें जयमल का और उसकी बामी का जो सवाल जवाब है, बहुत फेमस रागनी, आपने सबने सुनी हुई है। इसी जो रागनी है, जो किस्सा है, उसका गायन करेंगे और अभी हम आपको सीधा दिखा रहे हैं किस प्रकार ये रागनी आप मास्टर जी बजाएंगे, क्या धुन अभी तो दिमाग में आ रही। लाख रुपए की साड़ी का जयमल कर दिया सत्यानाश तन्ने। हाँ, करके फांसी तुड़वा दूंगी देशां के बदमाश तन्ने। ये सवाल जवाबी रागनी है, ये बड़े समझने की रागनी है। आप सभी ने इसको समझना है। जो सामने बैठे हैं तो सारे को तो सबने गा रखी है रागनी, लेकिन जो मेरे कॉलेज के बैठे हैं टीचर्स, उनके समझने की रागनी है ये, आपस में सवाल जवाब की रागनी है। तो पहले जयमल की मामी जो कह रही है वो, और फिर बाद में जयमल उसका जवाब दे रहा है। अरे लाख रुपए की साड़ी का जयमल, अरे कर दिया सत्यानाश तन्ने। भाई तड़के फांसी तुड़वा दूंगी देशां के बदमाश तन्ने, देशां के बदमाश तन्ने। लाख रुपए की साड़ी का जयमल कर दिया सत्यानाश तन्ने। तड़के फांसी तुड़वा दूंगी देशां के बदमाश तन्ने, देशां के बदमाश तन्ने। हाँ, पहली कली में। बहुत आराम से सुनने की रागनी है, दिल लगा के। भाई टुकड़े खाके, हाँ टुकड़े खाके लगी हंगाई, ये बीते 12 साल तन्ने। दारू पी के पिचकारी में घाल दिया रंग जाल तन्ने। घणे दिनां तै देखूं थी या बदली कोन्या चाल तन्ने। मेरे महलां में आण बड़्या आज बदमाशां की ढाल तन्ने, बदमाशां की ढाल तन्ने। हे कृष्ण बन के गोपनिया में, कृष्ण बन के गोपनिया में, यूं करना चाह्या रास तन्ने। तड़के फांसी तुड़वा दूंगी देशां के बदमाश तन्ने, देशां के बदमाश तन्ने। लाख रुपए की साड़ी का जयमल कर दिया सत्यानाश तन्ने। तड़के फांसी तुड़वा दूंगी देशां के बदमाश तन्ने, देशां के बदमाश तन्ने। जो जयमल का जवाब है वो है, ये रे लाख रुपए की साड़ी का मामी, लाख रुपए की साड़ी का मामी। अरे क्यूकर कर दिया नाश मन्ने, क्यूकर फांसी तुड़वा देगी देशां की बदमाश मन्ने, देशां की बदमाश मन्ने। पहली कली है जो उसकी, भाई पृथ्वी ने गौ रूप धार के, मासी बहुत आराम से, बिल्कुल मीठा मीठा बजाओ। भाई पृथ्वी ने गौ रूप धार के सतपुरुष से सवाल किया, मेरे ऊपर बोझ घणा, न्यू थर थर कांपे मेरा हिया। विष्णु जी ने बुला देवता, मृत लोक का हुक्म दिया, और 16 कला की गोपनिया की फिर एक कला ने जन्म लिया। एक कला ने जन्म लिया। मैं कृष्ण कैसा बाल जती सूं, मैं कृष्ण जैसा बाल जती सूं। मैं कृष्ण जैसा हे बाल जती सूं, कर लिया खूब तलाश तने। फांसी तुड़वा देगी देसां के बदमाश ने, देसां के बदमाश ने। फिर मामी का जवाब, फिर दोबारा उनका सवाल है। हाँ, जात कमीना भाई कुल का हीणा। जात कमीना कुल का हीणा। मेल मिलाणा चाहवै सै दूल्हंडी का, मेरी गेल्या तू खेल खिलाणा चाहवै सै। कृष्ण बन के गोपनिया में तू रास रचाणा चाहवै सै। हाँ न्यू कह दूंगी तेरे मामा ने, मने बहू बनाणा चाहवै सै, बहू बनाणा चाहवै सै। भाई फाग नहीं या खून की होली, फाग नहीं या खून की होली। ए फाग नहीं या खून की होली, सोचेगा मेरा सास तने, तड़के फांसी तुड़वा दूंगी देसां के बदमाश तने, देसां के बदमाश तने। जयमल का जवाब। धूमे के विष मत ना रोवे, तेरी धूमे के विष मत ना रोवे। कुछ ओडा लेके रो मामी, जुणसा हो गया खोट मेरे तै, भरी सभा में खो मामी। क्षत्रिय का बेटा सूं, कदे मेरे उठ जा छो मामी। तेरी चंद्रमा के शाही लागे, तेरा कड़े बसेबा ओ मामी, कड़े बसेबा ओ मामी। तेरी रजवाड़ा में धूम माच जा, रजवाड़ा में धूम माच जा। रजवाड़ा में धूम माच जा, थूके दासी दास तने, थूके फांसी तुड़वा देगी देसां की बदमाश बने, देसां की बदमाश। के ऊंच नीच ने के जाणे, मैं जाणू घूंघट गाती में, कितने रंग की छींट लाग रही, चोट लाग रही छाती में। जुणसा तने छुड़ा के ले जा, मैं देखूं तेरे हिमाती ने। आग के आगे के रोऊं दिया, गेर पतंगा काती में, गेर पतंगा काती में। हाँ, आज तलक तै ओट रही थी, आज तलक तै ओट रही थी। के आज तलक तै ओट रही थी, कर लिए खोट 50 तने। तड़के फांसी तुड़वा दूंगी देसां के बदमाश तने, देसां के बदमाश तने। सज्जन बैठे, इनको तो पता है सारा कि जब इस चक्कर में कोई फंस जाता है तो कैसे उसका लपेटा मार के धरती में भी सात, मतलब, जन्म तक भी वो उबर नहीं सकता। ये बात जयमल ने तीसरी कली में पंडित मांगेराम जी के माध्यम से कही है। मेरी बीजा की मामी ने बीजा, बीजा की मामी ने बीजा। देखे दीन दुनी तै खोया था, पूरणमल की मौसी ने भी यूए बहाना टोया था। और ध्रुव भगत की मौसी ने भी एक बीज बिघन का बोया था। और मैं वोहे जयमल सूं मामी, तने साली बन के मोया था, साली बन के मोया था। हाँ, अपने मामा मैं कह दूंगा, अपने मामा मैं कह दूंगा, के अपने मामा ने कह दूंगा, दे दे थोथा बांस तने, अरे क्यूकर फांसी करवा देगी देसां की बदमाश मने, देसां की बदमाश मने। चौथी कली में लास्ट कली है, मांगेराम जी ने लिखा है। और मामी ने कैसे गालियां दी उसको, जयमल को। फिर ऊंच नीच ने तू जाणे कोन्या, ऊंच नीच ने तू जाणे कोन्या। हाँ, बोले सबके स्यामी रे, सारी दुनिया कहा करे वो भाणजा नमक हरामी रे। हाँ, माँ का भाई मामा हो से, मामा की बहू मामी रे। आज तलक तै ओट रही थी, कब तक करूं गुलामी रे, कब तक करूं गुलामी रे। हाँ, मांगेराम धर्म के नाते, मांगेराम धर्म के नाम पे। हाँ, मांगेराम धर्म के नाते हटा दिया विश्वास तने। तड़के फांसी तुड़वा दूंगी देसां के बदमाश तने, देसां के बदमाश। चौथी कली जो जयमल का जवाब है वो रह गया अभी। मेरी इंद्रसेन रहा माम्या के, इंद्रसेन रहा माम्या के। देखे नल का पासा औळा से, अभिमन्यु भी रहा माम्या के, लेख व्यास का सौळा से, और जयमल भी आ रहा माम्या के, कितना क सादा भोळा से। मांगेराम भी रहा माम्या के रे, 20 जिला में रोळा से, 20 जिला में रोळा से। कुछ तने कही, कुछ मने कही, कुछ तने कही, कुछ मने कही, कुछ तने कही, कुछ मने कही, करवा लिया पर्दाफाश तने। क्यूकर फांसी तुड़वा देगी देसां की बदमाश मने, देसां की बदमाश मने। बहुत बहुत धन्यवाद आपका। अभी आपने रामपाल सैनी जी की रागनी सुनी। साथियों, चैनल को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।